बोल मतारी जे है नु दया आवत होई। सुनली मम्मी जी कान खोल के घर के बंटवारा होई। आहो कन्या ई का कहतड़ू हो एगो बुढ़िया के पेटवा पहाड़ भइल बा तोहरा। रउवा त चुपे रही दीदी अपन अपन त घर संभालत नहीं के दूसरा के घर संभाले चलल बनी। हे भगवान कमती हमार जिंदगी में दुख बाटे हैं। आदमी कहता कि हाय पतो या पतो ही आ जा तरी सा तब बुझाता कि अपन कुल रंगे रूप देखा दे तरी सा तबे से लागल खाना बनावनी हाँ कुल बर्तन मजानी हेने पखे बनौनी झाड़ू लगौनी अब उठम तो लेके जाइब गोबर त पाथम आ पतो है कि कोनो गमे गाता नइखे हैं। ये न सोचतिया कि हमर ससुई नया बिया तो छोड़ दी कुल तले हम माजा मारी या ससुई कुल करो धरो हाँ अपन जवानी बचा के रखतिया। आज हमार राम नहीं खन तो हमरा के कौन दिन देखावतिया। ई तो माई के दिलवे जाना था कि केतना खुश बिया माई हैं। तान के 8 बजे ले सुततिया तनको एकर लाजे शरम नहीं कि हां नैहर में बानी कि ससुरा में बानी। ससुरा नैहर एक लौरी हकले रहतरी से आजकल के बेटी पतो एगो हमनी का रानी है जरे दादा कि सास ना कुछ जनी है ना घर में से उठ के का से का क देवे के आ तब सास जनी हन एगो बड़ी से कि 12 बजे ले केवाड़ी हनाई रहता है हैं। चलो हो काम करी बोलला के लाज बाटे कि बुढ़िया बोलत ये तई कामवा हम क देई लाज लिहाज त कुल घोर के पी घरे ले बाड़ी सब जाई गोबर पाथी आई बोल दी तनी उनका रखे सुता रहिया महारानी जी 8 बजे ले जा तनी गोबर पाथे ठीक बा घर बिलवई है चाहे अपन मुंह पिटवई है लाज शरम त तनी को होइला है कि काल ने का कर माई सिखा के भेजले बिया। का भइल जी का चिल्लातन बताई होइसे आदमी सुता देथी को के रखले रहेला अपने तो चैन से रहे नहीं कि हमरो को चैन से नहीं रहे देत रहुआ तो बोली का बात बा माने हमर चिल्लाइल देखतरू हां केकर बेटी पतोहिया बरले सुता रहेली से तनी बतावा ना घर में काम करे के पड़ल बा चिल्लाइल हमर देखतरू हम जा तनी गोबर पाथे अपन मुंह मरवैया घर लुटावैया चाहे कुछ करवैया ठीक बाटे ना ओही खातिर बोलत तनी चिल्लात नहीं की भइल बड़ी काहे चिल्लातरू। हां ठीक बा जाई और घर नहीं खे लूटा घर लेखा घर नहीं खे बुझाता कि चोरिए डकैते में पड़ रहता काहे बचिया भगवा कलू तो लाते समझ ले तू कदी हलू हैं। अरे दादा एका गोड़ हाथ से आदमी उठ बैठ नहीं के पावत आ तो हम लोग के अलगे तू रहत टे काहे रे खचिया कहां धारा गइल बाटे अब हेतन हेतन उठा के ले जाइम तो खूबे तू होई न हैं केमे लेके जाई तो लौकते नहीं कि कहां बाटे। एगो काम के चिंता रहेला तब न हजारों गो काम तो करे के पड़ल बाटे हां हे तनी घर में केहू करे वाला नहीं के घर से बहरी रही तो होखित कि चलो ज्यादा केहू करनिहार नहीं खे घर में एक आदमी बटले बाटे जब वो आदमी के लाजे लिहाज नहीं के तो हम का कर सकीला हैं। बतावा ये झाड़ू ना लग सकेला यानी के तनी पानी ना डाला सकेला लेहना ना गोता सकेला हम का करी अकेले देह लेके चलो बोलला से कोनो फायदा नहीं खे बोलल जाला वो आदमी के कि तनी वो आदमी समझ हो तो के समझे वाला बा केहू बा समझे वाला दुनिया में केहू नहीं खे अपन जांगर नहीं खे तो केहू नहीं खे हैं। ई नयन के जन्मल बिया ऊ त अपन जन्मल बा ओकरा त अरे मने ई बताओ हम मर जाई काम करत करत का भइल भाई का भइल मने हम पोस पाल के बियाह शादी कइनी रे मेहरारू तर उतरनी कि मने हमरा के दो रोटी के सुख मिली त हमरा सुख का हमर जिंदगी में दुखे हो गइल हां। तू बड़ा त बाहरी भीतर घूमत रहत रे ऊ बिया 8 बजे किए न उठत नहीं खे सुती के कुल हम ही काम करी ऐसन बात बा। अच्छा कोनो बात ना हम बुढ़ल में तो तोहलो ना बुढ़ई बजा तोहलो ना जन्मई बजा तोहनो जन्मई बजा जान जे जा आज हमर मरद लेके तो तोहलो ही हाल कइले बड़ जे हमरा के हां एक बार भी नहीं के डटत काहे ना बोलब एक बार भी अपनी मेहरारू के नहीं के डटत रे कि हां जा बूढ़ महतारी से काई कुल करावा तारी बताओ ना रुक समझा दे ओकरा के कि रहे के बताओ ढंग से रहो ना तो छोड़ दो सके ना काम हम सब काम कर लेई रुक के समझा के तनी बतावा हो बोलत हमरे तू भइल बाटे तन को लाज शरम नहीं के मेहरारू के आज तक नैहर में कामे ना कोई खाने ना बनाई तो ससुर में हम खाना बनाई और सही पेट भरी
अरे क्या करते रही? का करता जी? ऐसे नहीं बोलत जी। बैठी पहले। माई वो जो घामा में काम करती है, तोरा के माई यही खातिर उतर ले बिया। के कह देला से कि माई काम करत तारी? माने राउर का कहा नाम बटुए? जइया से आइनी रहो माई कितना खुश करे के कोशिश करत तानी। का ना हम करेनी? खाना बनाओ, बूढ़ी के मालिश करो। अरे और माई कहत तारी कि हम कुछ करते ही नहीं की। अरे मानहर बानी वो जो माई हमें काम करती है घामे में, तू ये आराम करता रही, केला खाता रही। वो जो माई के हाथ पर धर के ना चाहिए तो के? देखी रोज रोज के किच किच से बढ़िया बटवेनु कि रहो बंटवारा करा दी घर के। बंटवारा सोचबो मत करिए। एगो माई भी है हमार, बाप है नहीं खान। तू एक वक्त का रोटी नहीं तू दे सकत माई के। रोज रोज के किच किच से बढ़िया बटवेनु कि घर के बंटवारा करा दी। सुन सुन नहीं बंटवारा, एगो माई भी है हमार, घाम में काम करती है, तोरा के जाके हाथ ना बटाए के चाहिए। रहो कहल का चाहतनी बंटवारा होई कि ना होई? बंटवारा ना हुई, एगो बाप नहीं खान हमार। बताई रहो लो मेरे शादी को के लिए नहीं कि हमर माई बढ़िया है का माई बढ़िया है। दिन भर घर में आग लगैले रहा तारी। अगर ना बंटवारा होई न तो जान जाई फांसी उसी लगा के मर जाई। चल ठीक बा, जो तू के करे बा कर। ई भल ना बात, चली चल के बंटवारा कराई। अब चल हम की सोचा तानी। चल चल। अरे बाप रे बाप, घाम तो कहता कि हम ही हमरे दादा हे तनी गोबर का ले गनी पाथे एकदम सने बुझाता कि तीनों त्रिलोक लौके लागल। अरे जी चाची जी, अरे का हो? का हाल चाल जी? अरे तू बढ़िए बाटे, हाल चाल देखते बाड़ू। तब गोबर गोरनिए पाथे हो, बुझाता कि कैसन तो चक्कर नहीं रहा होता, घामा लागी गइल हवे जान जी कि। अरे तो पतो ही बटले बिया राउर हतना सेवा पानी करते बिया, देखभाल करते बिया, काची के कमी हो गल जी? हाँ अब तू ना कहबू तो के कहू, तो हमर मन में जानत कितना हमर पतोहिया हमके करत दिया। सुने में रहती है बड़ी हुल्ला हपाड़ होत रहे रउआ घरवा में, कुछ बात का भइल रहे? अरे का करबो, घर घर के कहानी बाटे, का हम कहे जाई। जब अपने जन्मल ना समझिए सो तो उ तो मान ल कि दूसरे के भी है तो का समझो हमारा के। अच्छा तो लड़ाई झगड़ा रउई ने का करत रहे पतोहिया रउआ? हमारे ले ना करत रहिए, लेकिन उहे तनी एगो कहनी तो 10 गो कहेले जनलू। अहो। उठलो हर ही है एकदम तो साले। देखी पतोही में गलती नहीं खे रउआ, बेटवे में ना कमी बाजी। अगर उ सही रहित तो पतोही कहत नहीं मत कुछ बोल देत रउआ के। उ तो बात बटले बाटे, पहले तनी सुनतो रहल है, अब तो एकदम हमारे बात नहीं के सुनो। यही से चाची जी एगो बेटा ना जन्मावे के चाहिए। एगो बेटा जेकर बा ना कि तो तारिये दे ना तो मारिये दे। अरे हाँ वो बच्चे ही तो तार बतिये सही है बाटे। अब तो ऐनी गोबर पाथी के ये तनी साधा लागत कि लिया के पतो एक लोटा पानी देत के बुढ़िया लो पी लो, कहाँ नसीब बाटे। जैसे जैसे कनी वैसे वैसे कर। हम का बोली, तू बोल। बोली बोल तू। काहे के बोला? मतारी जे होई नु दया आवत होई। सुन ली मम्मी जी, कान खोल के, घर के बंटवारा होई। आहो कनिया ई का कहतड़ू हो, एगो बुढ़िया के पेटवा पहाड़ भइल बा तोहरा। रउआ तो चुपे रही दीदी, अपन त घर संभालत लेके दूसरा के घर संभाले चलल बनी। देख हेलो ना, देख पहले बोलत केगा ने बिया, एकरा ई नहीं के बुझात कि के घर के बा के बहरी के बाटे। देखा होइसन देवी लेखा सास तोहरा ना मिली, दिया लेके खोजबू तब ही नो समझलू। ऐसन देवी लेखा सास ना मिली, ऐसन सास के करा चाही जे एगो करत 10 गो कहता। आहो बेटा वो तू कसन बेलज बड़ा हो कि महतारी के तहर में हरारू सुनावत या तारा बोल नहीं खेजात, मूर्ति लेखा खड़ा हो गइल बड़ा। जाए तो का समझौले बड़, 2 गो रुपया दे दे आज की डेट में, लेकिन केहू के समझावा जा। जी मम्मी जी, बंटवारा होई कि ना होई, कहीं तो हम घर छोड़ के चल जाई। ते बच्चे लेके तू ही राजपाट कर जानलू, हम का बंटवारा करी कौन? अब कौन हमर लइका पतोहिया बन से कोनी खाती के चल जाई विद्या आश्रम में चल जाई, ठीक नु? बंटवारा ना करम त देख जैसन करबू न तोहरो लोग लइका होइया सन तोहरा साथे वैसे ही करी जे जैसन करी वैसन नु, हम ऐसन होई नहीं की। आइल बनी ढेर समझावे न करावा तटे खड़ा बाटे, एक बार नहीं के बोलत कि हां माई के अमेरिका है ऐसे बोलत तरी। तू तो औरी लागत कि मेहर मौग हो गइल बड़ा। आज काहे की बोलत जी तो है ही नहीं, हमरा के बोली सुनावे त अपन मेहरारू जरे कि वो लेके कहीं चल जइतो। काहे बेटा वो तोहरा लाज नहीं खेला गो हैं? महतारिया के दौड़ जात का बना देले बड़ा। इहे बुढ़ऊ रहत त इनका दिक्कत परेशानी ना होइत हो। का करिए भौजी, ऐसा नहीं धमकिए दे देले बिया मरे का। एकरे आगे हम मजबूर बानी। हम काहे के मजबूर बड़ा, जे जवन कहते तेमने कर। एबर से जनियो ना कि बात त मरिए गइल बड़ा, माईयो मर गइल पे तारा खातिर केहू नहीं खे। अब जे मेहरारू लेके राज कर जा, देखनी ना नटंकी के ना रोका में टोकम। नटंकी का करतानी नहीं कि बोलतन त तू कपार पे चढ़तारू।
हैं बनल बिगड़ला खातिर न बोलत नहीं कि काहे खातिर बोलत रहनी रवा चल के बंटवारा करम कि ना करो अब एजा कौन सी बैठला से बटवारा कुछो ना होई, चली उठी जा जा। कौन जे 10 गो जन्मवले बानी जा लुटैया चाहे खइया चाहे अपन मुंह पिटवैया जा सुनी ई राउर पतो हो के रउरा के छोड़ देले बिया। हम तो ई सोची ना कि हमरो सास रहती तो दुआरी का एगो लाठी रहती। चली सब कोई छोड़ दे, अभी हम जिंदा बानी जी। उठी का हम जाए तोहरी घरे में बताओ हमार सब कुछ रहते हुए आ हम घर दुआर छोड़ के दूसरा के घरे जाता नहीं जा तो हम लोग खुश रह ले जाई रवा करिए जाई रहा गोहत फैला के सब कहीं। चली जी घरे चली। जो इतना धन हो के माई छोड़ के दूसरा घरे गइल, जो अब राज कर। अरे चली ना रो तो और कुछ ना बुझाला, चली घर में।